सड़क से लेकर संसद तक जकरा नाम के बाजेला बाजा, शेर भी उ रास्ता बदल देला जौना पर चलेला एक्शन राजा। एक्शन सुन के इतना टाइट रिएक्शन मत दे, काम के बाद सुन। अरे तोरा जैसन 100 गो मिल के भी एक्शन राजा के शिकार ना कर सकेला। बहुत हो गई इंग्लिश स्टाइल, अब वही भोजपुरिया स्टाइल। जान तेरे बिना जीना गवारा नहीं, आशिक है हम तेरे आवारा नहीं। शतरंज के बिसात पे सम्राट बिहारी प्यादा के नार राजा के मारेला। तोरा एरिया में हम नया धंधा शुरू करे आए बंदा, जे भी हमरा सामने रोड़ा अटकाई ओकरा के रास्ता से हटाई ना मिटाई। हमरा तो लगा था कि खून के बरसात हुई मैरवा में। जब अधर्म और पाप के बाजेला बाजा, तब विनाशियन के नाश करे खातिर आवेला एक्शन राजा। ओए, इस सोच के कि तोहरा के समझ आ गई हुई कि जंगल में रहे के बाद सलामी खातिर शेर के सामने हाथ उठावे के पड़े। काम का बात कर बकर करबे ना तो यही जे सल्टा दे। तो जे शेर के अपना जान के बार समझेला, ओकरा सामने तोरा जैसन झुंड बना के चले वाला भैंसन के का औकात बारे। एक्शन राजा नाम में तो वजन बुझाता।